नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अपडेट ऐ जेह्ड़ी साढ़े धार्मिक धर्म कन्नै जुड़ी दी ऐ, क्योंकि गल्ल करचो सनातन धर्म दी ते जिन्ने बी लोक न जेह्ड़े सनातनी न, जेह्ड़े धार्मिक आस्था दे प्रति विश्वास रखदे न, उं'दे सारे गित्तै जेह्ड़ी एह् अपडेट ऐ इस बेल्ले दी काफी ज्यादा जरूरी ऐ। गल्ल करचो जेकर एह् नाग पंचमी दी, ते नाग पंचमी 2022, यानी कि 2022 दी नाग पंचमी कुसलै ते एह्दे फायदे केह् केह् होने, किस चाल्ली कन्नै इसी तुस मनाओ ते किस बेल्लै एह् जेह्ड़ी ऐ, किस तरीक गी आवा करदी ऐ, एह्दे बारै तुसें गी जानकारी देना मेरा कर्तव्य ऐ ते उसी कर्तव्य गी नभांदे होए नाग पंचमी ऐ जेह्ड़ी, ओह् पंचमी दे दिन मनाई जाग ते विधि कन्नै पूजा करने आह्ले जिन्ने बी लोक न, उ'नेंगी काल सर्प योग ऐ जेह्ड़ा, जि'नें जि'नें गी पंत होर दसदे न ते उं'दे गित्तै एह् काफी ज्यादा फायदेमंद ऐ जेह्ड़ा ओह् साबत होई सकदा ऐ। गल्ल करचो प्राचीन शिव मंदिर बिश्नाह दे महामंडलेश्वर अनूप गिरी हुंदी, ते उ'नें साफ तौर पर दस्सेआ ऐ कि इस ब'रे दी, यानी कि 2022 दी जेह्ड़ी नाग पंचमी ऐ, ओह् 2 अगस्त गी आग, ते यानी कि मंगलवारै गी श्रावण शुक्ल पक्ष दी पंचमी तिथि गी नाग पंचमी दा एह् ध्यार ऐ जेह्ड़ा, ओह् बड़े ज्यादा धूमधाम कन्नै मनाया बी जाग। ते पंचमी गी जेह्ड़ी ऐ, इसी नागें दी तिथि गलाया जंदा ऐ कि एह् जेह्ड़ा दिन ऐ, एह् नागें गी समर्पित ऐ। ते एह्दे अनुसार गै पंचमी दी तिथि पर गै जेह्ड़े स्वामी नाग होर न, इं'दी जेह्ड़ी पूजा अर्चना ओह् कीती जंदी ऐ। ते नागें दा म्हत्तव, धार्मिक म्हत्तव केह् ऐ, ओह् बी अज्ज तुं'दे सारें दे नेड़े रक्खने दा प्रयास करगी कि सारे धर्म होई गे, शास्त्र होई गे, पुराण होई गे, इत्थै नागें गी देवता जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर मन्नेआ जंदा ऐ। सारे जानदे न, संपूर्ण दृष्टि दे पालनहार। गल्ल करचो जेकर एह् भगवान हरि विष्णु दी, जेह्ड़े साढ़े सारें दे पालनहार न, उं'दी जेह्ड़ी शेषनाग पर विश्राम करने दा इक जेह्ड़ा दृश्य असें सारें दिक्खेआ, फोटो च अस दिक्खने होन्ने, केई सारे ऐसे धार्मिक जेह्ड़े सीरियल बने दे न, जां फ्ही गल्ल करचो धार्मिक पिक्चरां बनी दियां न, ते उत्थै इक जेह्ड़ी पिक्चराइजेशन होई दी होंदी ऐ, ओह् एही दर्शांदी ऐ कि साढ़े पालनहार भगवान हरि ने जेह्ड़े, ओह् शेषनाग पर विराजमान होंदे न ते विश्राम ऐ जेह्ड़ा ओह् करा करदे न। भगवान श्री राम दे 14 ब'रें दे बनवास च जेह्ड़ा शेषावार हा, यानी कि लक्ष्मण जी, ओह् पूरे समें उं'दी रक्षा करने गित्तै हाजर होंदे हे। भगवान श्री कृष्ण दे जन्म दे परैत गै मथुरा दे गोकुल थमां लेई जांदे समें भारी बरखा च, दिक्खा करने तुस इस बेल्लै बाह्रा दे दक्ख जेह्ड़े बरखा गी दर्शा करदे न, ते उ'ऐ उत्थै भगवान कृष्ण दे जन्म दे बाद बी जिस चाल्ली दी भयंकर बरखा होई ही, ओह्दे थमां उ'नेंगी बचाने गित्तै शेषनाग होरें अपने फन जेह्ड़े हे, ओह् छत्र छाया बनाइयै भगवान कृष्ण दे उप्पर जेह्ड़े हे, ओह् रक्खे हे, ताकि उ'नेंगी सुरक्षा प्रदान जेह्ड़ी होई सकै। भगवान शंकर दी गल्ल करचै, भोलेनाथ दा सौन दा म्हीना चला करदा ऐ, हर हर महादेव दे जयकारे हर जगह गूंजने गी थ्होआ करदे न। ते भगवान शंकर दे जेह्ड़े न, ओह् नागें दे, तुस गलाई लैओ, पालनहार, कर्ता धर्ता, सब किश ओही गलांदे न। ते बक्खरे बक्खरे विषधारी ऐ अपने उप्पर नागें गी सदैव धारण करियै जेह्ड़े साढ़े भगवान भोलेनाथ जेह्ड़े न, ओह् हमेशा सानूं लभदे रौंह्दे न। ते उं'दे जेह्ड़ी हमेशा जेह्ड़ी लीला ऐ जेह्ड़ी, ओह् बी कुतै ना कुतै सुनने गी जरूर आंदियां न। इस्सै चाल्ली कन्नै नाग पंचमी दे दिन सृष्टिकर्ता ब्रह्मा जी होरें शेषनाग गी संपूर्ण पृथ्वी पर फन धारण करियै उं'दा इक म्हान कम्म हा जेह्ड़ा ओह् सौंपेआ हा। ते अमृत प्राप्ति गित्तै समुद्र मंथन च जिसलै इक वासुकी नाग दी जेह्ड़ी नेति यानी कि रस्सी दे रूप च देवताएं ते दैत्यें उपयोग जेह्ड़ा हा ओह् करी लैता हा। ते यानी कि बड़ी सारी पुरानी कथा जेह्ड़ियां ऐ, बड़ी सारी पुरानी हिस्ट्रियां जेह्ड़ियां ऐ, ओह् नागें थमां जुड़ी दियां न, जि'नेंगी दस्सने दा इक छोटा जेहा प्रयत्न में तुसें सारें दे संपर्क च कीता ऐ, थुआढ़े सारें दे समक्ष कीता ऐ। उम्मीद करगी एह् तुसें गी पसंद जरूर आया होग। एह्दे कन्नै गै भारती संस्कृति च नागें दा केह् होर म्हत्तव ऐ, ओह् बी दस्सने दा प्रयास करगी। भारती संस्कृति च नागें गी प्रारंभ रूप कन्नै, मतलब शुरू तो गै काफी ज्यादा म्हत्तवपूर्ण मन्नेआ जंदा ऐ। अज्ज बी तुसें दिक्खेआ होना कि किस चाल्ली कन्नै जि'नेंगी बी गलाया जंदा ऐ कि तुसें पर कुतै ना कुतै काल सर्प योग ऐ, जां फ्ही तुसें गी नागें दा कसूर ऐ, जां फ्ही बड़े सारी गल्लां जेह्ड़ियां असें आम दिन पर सुनने गी थ्होंदियां न। ते चांदी दे नाग होई गे, जां फ्ही ओह् मंदरें चढ़ाने दी हमेशा इक पंतें द्वारा कोशट कीती जंदी ऐ, ताकि उं'दे पर जेह्ड़ा इक प्रभाव ऐ, ओह् थोह्ड़ा जेहा शांत होंदा नजर आई सकै। एह्दे परैत गै भारत इक ऐसा, गल्ल करचो, भारत च बक्खरे गै, अकेले कश्मीर च गै 700 थमां बद्ध स्थान न ऐसे जित्थै सर्प मूर्तियें दी पूजा जेह्ड़ी ही, ओह् होंदी ही। नीलमत पुराण दे अनुसार कश्मीर दी संपूर्ण भूमि जेह्ड़ी ही, ओह् नील नाग दी ही देन ऐ। ते जे हिस्ट्रियें दा उदाहरण दिखचै ते नील नाग होर जेह्ड़े होए न, उं'दी गै देन जेह्ड़ी ऐ, ओह् कश्मीर दे अद्धे कोला ज्यादा थाह्र न। अनंतनाग होई गेआ, कोकरनाग होई गेआ, बेरीनाग होई गेआ, कमरूनाग होई गेआ, नारानाग होई गेआ, कोसरनाग होई गेआ, एह् सारे नांऽ उं'दे नांऽ के उप्पर गै ते रक्खे गेदे न, जेह्दा इक बड़ा बड्डा म्हत्तव ऐ। ते ओह्दे बारे च जानकारी बी लोकें गी अज्ज गै थ्होआ करदी ऐ। ते उस गल्ला दी पुश्टी बी करा करदे न कि जिन्ने बी एह् नांऽ तुसें गी में गनाए न, अनंतनाग होई गेआ, कोकरनाग होई गेआ, बेरीनाग, कमरूनाग होई गेआ, नारानाग होई गेआ, कोसरनाग होई गेआ, एह् सारे नागें दे नांऽ पर गै रक्खे गेदे न। इत्थै नाग देवता दा जेह्ड़ा सर्वाधिक सम्मान ऐ जेह्ड़ा, ओह् बी कीता जंदा हा। ते भारत च सारी जगह पर नागें दे मंदर न। भारत इक इकला ऐसा देश ऐ जित्थै नागें गी सारे कोला सर्वश्रेष्ठ मन्नेआ जंदा ऐ ते उं'दी पूजा अर्चना करने गितै हर थाह्र पर उं'दे मंदर ऐ जेह्ड़े, ओह् जरूर बनाए गेदे न। नियमित रूप कन्नै नागें दी पूजा बी कीती जंदी ऐ। दक्षिण भारत च म्हल्ले म्हल्ले, मतलब हर म्हल्ले, हर चौराहे पर गल्ल करचो ते नाग मंदिर जेह्ड़े ओह् दिक्खने गी तुसेंगी थ्होई सकदे। जिसलै बी तुसें कुसै दा बी उत्थै चक्कर लग्गग ते जरूर तुस दिक्खी सकदे ओ। बंगाल च मनसा देवी दी गल्ल करचो ते नाग माता दे रूप च उं'दी बी पूजा अर्चना कीती जंदी ऐ। मध्य प्रदेश च सर्प दी बावियें दे समीप जेह्ड़े बने दे चबूतरे पर उं'दी पूजा दी जेह्ड़ी समग्री ऐ, ओह् चढ़ाने दी इक धार्मिक परंपरा बड़ी सदियें परानी दी चलदी आ करदी ऐ, जिसी हून बी बड़े सारे लोक निभा करदे न। आखने दा अर्थ एह् ऐ, गलाने दा भाव जेह्ड़ा ऐ, ओह् मेरा अज्ज एही हा कि भारत च कोई बी ऐसा प्रांत नेईं ऐ जित्थै नागें दी पूजा जेह्ड़ी ओह् नेईं कीती जंदी ऐ, नागें गी इज्जत, मान, सम्मान जेह्ड़ा ओह् नेईं दित्ता जंदा। हर जगह इं'दी जय जयकार जरूर कीती जंदी ऐ। ते इ'नें सारी गल्लें गी ध्यान च रक्खियै इस ब'रे दी 2022 दी जेह्ड़ी 2 अगस्त गी नाग पंचमी आवा करदी ऐ, इसी तुसें किस चाल्ली कन्नै मनाना ऐ ते कि'यां अपनी धार्मिक आस्था दा परिचे देना ऐ, एह्दे पर ध्यान देना तुसें सारें गी बड़ा ज्यादा जरूरी ऐ। ते गल्ल करचो साढ़े पूर्वज ते श्रावण मास च धरती जेह्ड़े न, ओह् कुतै ना कुतै गलांदे न कि साढ़े पूर्वज श्रावण मास च धरती नेईं खोददे हे, क्योंकि धोखे कन्नै गै जेह्ड़े सप्प न, ओह् बाह्र आई जंदे न। मतलब, बड़ी सारी मान्यता जुड़ी दी न। उन तमाम मान्यता दी इज्जत रखदे होए, तमाम मान्यता ऐ कि इक कुतै ना कुतै प्रेम पूर्वक इक भाव दिंदे होए अ'ऊं इस लाइव सैशन गी खत्म करने दा इस बेल्लै स्हेई समें जरूर समझगी, क्योंकि कुतै ना कुतै मेरा तुसें गी अपडेट देने दा इक मकसद हा, थोह्ड़ी जेही जानकारी देने दा, जेह्ड़ी जानकारी मिगी लब्भी, क्योंकि ओह् बी देने दा इक मकसद हा। ते एह्दे जांदे जांदे परैह्त गै विदेशें च नाग पूजा किस चाल्ली कन्नै कीती जंदी ऐ ते ओह् बी छोटा जेहा ब्यौरा तुसें गी देने दा प्रयास करगी। विदेशें च बी नाग पूजा जेह्ड़ी ऐ ओह् कीती जंदी ऐ। चीन दी राजधानी दे बश्कारलै विशाल नाग मंदिर ऐ, जित्थै चीनी द्वारा तमाम जेह्ड़ी चीनी संप्रदाय न, चाइनीज न, ओह् नाग पूजन करदे न। ते एबिसीनिया, जापान होई गेआ, उत्थै बी जेह्ड़े बी राजवंश रेह् न, ओह् अपने आप गी नागवंशी दे रूप च गै मनदे न। यूनान होई गेआ, मिस्र होई गेआ, ठीक ऐ, उत्थै बी मंदिरें च जेह्ड़े सप्प न, ओह् पाले जंदे न, नाग देवता होर पाले जंदे न, ते उं'दी पूजा अर्चना जेह्ड़ी ऐ, ओह् बी कीती जंदी ऐ। ते बाकी बी केई ऐसे थाह्र न जित्थै नागें गी इक बारी परतियै में गलाना चाह्ङ, इज्जत, मान, सम्मान ऐ जेह्ड़ा, पूजा अर्चना जरूर कीती जंदी ऐ। ते विदेशें दे साहित्य गी मद्देनजर रखदे होए नागें गी इक बड़ा ज्यादा म्हत्तव ऐ जेह्ड़ा दित्ता जंदा ऐ। परानी इक परंपरा वेदें दे अनुसार चलदी आ करदी ऐ, उसी कुतै ना कुतै अस फालो करा करने आं। ते नाग पंचमी दी पूजा दी विधि जेह्ड़ी इस बारी दी दस्सी दी ऐ, ओह् एही ऐ कि नाग पंचमी दे दिन बरत रक्खियै तुस सारे जेह्ड़े नाग देवता होर न, उ'नेंगी खीर जां दुद्ध पलाई सकदे ओ। सफेद कमल पूजा च जि'नेंगी रक्खेआ जंदा ऐ ते सपेरें गी सद्दियै उं'दे दर्शन करी सकदे ओ ते इस पूजा अर्चना गी जेह्ड़ा ऐ कुतै ना कुतै इक अच्छा रूप देई सकदे ओ। ओह्दे अलावा घर दे मुख्य द्वार पर जिं'दे कच्चे घर न, ओह् गोहे दी जेह्ड़ी इक बनांदे न इक कार्यक्रम, उसी कुतै ना कुतै फालो अप करियै, सर्प बनाइयै दुद्ध होई गेआ, जां कुश होई गेआ, गंध, पुष्प, अक्षत, लड्डू होई गेआ, एह् चढ़ाई सकदे न ते अपनी, जां फिर धन धान्य करियै गलांदे न कि पूजा अर्चना जेह्ड़ी ऐ ओह् अच्छी करी सकदे न। ते इस साल दी जेह्ड़ी इक विधि ही ते खास तौर पर असें जिक्र कीता हा कि जि'नेंगी काल सर्प दोश ऐ ते ओह् किस चाल्ली कन्नै मुक्ति करी सकदे न कि कुंडली च जिसलै राहु ते केतु जेह्ड़े विराजमान होई जंदे न ते उस स्थिति च काल सर्प दोश जेह्ड़ा ओह् कुतै ना कुतै उजागर होंदा ऐ। ते ऐसे च गला करदे न कि सामान्य बोलचाल दी भाशा बी इसी नाग दोश गलांदे न। जिसलै कुसै दे कटु वचन होन जां फ्ही गल्ल करो कुसै दी गल्लबात करने दे तरीके च थोह्ड़ा बदलाव होऐ। ते नाग पंचमी दे दिन काल सर्प दोश आह्लें दी मुक्ति जेह्ड़ी ओह् पाई जाई सकदी ऐ, क्योंकि जि'नेंगी काल सर्प दोश जां फ्ही व्यक्ति ऐ जेह्ड़ा बी एह्दे कन्नै ग्रस्त ऐ, ओह् नाग पंचमी दे दिन चांदी दे चार नाग जेह्ड़े न ओह् पंचामृत च डुबोइयै भगवान शंकर दे जां नाग देवते हुंदे मंदर जाइयै जरूर चढ़ाए। शिवलिंग पर चढ़ाई देऐ ते बड़ा ज्यादा अच्छा रौह्ग उं'दे आस्तै, काफी ज्यादा फायदेपूर्वक होग ओह्। एह्दे अलावा दूआ उपाय एह् बी ऐ कि शिवलिंग दे आकार पर चांदी जां फ्ही तांबे दा नाग विधिपूर्वक जेह्ड़ा ऐ ओह् शिवलिंग पर चढ़ाई देन, जेह्दे कन्नै उं'दा काल सर्प दोश ऐ जेह्ड़ा ओह् शांतिपूर्वक जेह्ड़ा ओह् खत्म होई सकदा ऐ। ते इस्सै चाल्ली कन्नै जेह्ड़ी एह् इक पूरी इस दोश दी मुक्ति दा इक जेह्ड़ा सुझाव हा, ओह् बी तुं'दे समक्ष रक्खेआ। ते एह् सुझाव रक्खने दे परैंत तुस केह् सोचदे ओ? ते एह् वीडियो जे तुसें गी पसंद आई ते जरूर कमेंट करियै दस्सो, लाइक करो ते दोस्तें मित्तरें कन्नै, घर परिवार दे सदस्यें कन्नै जरूर शेयर करो। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर।